यक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं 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 यक्षिण्यै नमः।
यक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं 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 यक्षिण्यै नमः। ॐ
नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं यक्षिण्यै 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 नमः ॐ
यक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं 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 यक्षिण्यै नमः। ॐ
यक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं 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 यक्षिण्यै नमः। ॐ
यक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं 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 यक्षिण्यै नमः। ॐ
नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं यक्षिण्यै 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 नमः ॐ
यक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं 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 यक्षिण्यै नमः। ॐ
नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं यक्षिण्यै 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 नमः ॐ
नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं यक्षिण्यै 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 नमः ॐ
यक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं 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 यक्षिण्यै नमः। ॐ
यक्षिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं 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 यक्षिण्यै